ले राखी, ले राखी, हीरा मोती सोना चांदी सब्बो प्रकार के राखी हे। कइसे गा राखी वाला, दो ऊपर में टंगा हे तेला कतका रुपया लगा हस? वो ऊपर वाला ल केहे, ओहा 100 रुपया दर्जन। नहीं, नहीं, मैं नहीं रोकंव। देख, तैं रोकबे नहीं रोकस तेला बता दे, नहीं तो मैं स्कूटी ला कूद दूं। अब रोकत हंव ना दाई, रोकत हंव, तैं कूदबे उदबे झन। आई पाँव परत हंव वो दाई। आई खुशी रह मोर बेटी, खुशी रह वो। अब्बड़ दिन बाद आस अपन दाई के घर में। कहूँ वो दाई, तिहार बार के दिन में रोल चालू कर देथस। चुप हो जा, नहीं तो महूँ रो दूं। वाह रे साले, एक तो तोर दीदी स्कूटी पंचर कर दिस, अउ तैं पेट्रोल खतम होगे कहिथस भाई। चल चुपचाप पेल स्कूटी ला। हाँ चलो भाटो जी, चलो। कइसे गा डौका, एका धीरे धीरे चलावत हस? तें ह अइसने चलात रहिबे, त मैं कब देखहूँ मोर दाई ददा के थोथना ला? वाह रे डौकी, ये तो खटपटिया स्कूटी ला दहेज में लाय हस, अउ ऊपर ले भगात नहीं हस कहिथस भाई। नहीं, त का तोर बर हीरो होंडा लातेंव दहेज में? अरे हीरो होंडा नहीं लातेस त एक ठन पेटिना ल तो लातेस वो, तेन ह भागतिस रे भाई। लेकिन तोला तो ये खटपटिया स्कूटी लाना हे ना दहेज में, ले अब भुगत। ये डौका, तें रोक स्कूटी ला रोक, अब तोला दिखाहूँ स्कूटी ला कइसे भगाथे तेला। नहीं, नहीं, मैं नहीं रोकंव। देख, तैं रोकबे नहीं रोकस तेला बता दे, नहीं तो मैं स्कूटी ला कूद दूं। अब रोकत हंव ना दाई, रोकत हंव, तैं कूदबे उदबे झन। ले वो डौकी, रोक देंव, अब का करबो? हाँ? अउ का करबे? तैं मोर बैग ला धर के बइठ पीछू मा। जौहर हे रे, डौकी के बैग ला धरे ल पड़त हे रे भाई। ए डौका, बुक बाय काला देखत हस? चल बइठ चुपचाप। अब तो दिखात हंव स्कूटी ला कइसे भगाथे तेला। अबे थोड़ा धीरे चला ना रे, नहीं तो तोर ददा के घर पहुंचे ल छोड़ के भगवान के घर पहुंच जाबो। तो चुप तो टूरा। अउ का धीरे चलाहूं, मैं तो चलात हंव, ये चलात रहे धीरे धीरे। अब तो सीधा घरेच पहुंच के रोकहूं। तो हे भगवान रक्षा करबे गा। भकानंद, ए बेटा भकानंद, काखर रास्ता देखत हस रे? कोन अवइया हे? हाँ? दाई, वो दीदी भाटो मन आज अवइया नहीं हे वो, उंखरे मन के रास्ता देखत हंव, बिहनिया ले निकले हे, अभी तक ले नहीं पहुंचे हे। हाँ बेटा, मोर एक्के झन बेटी रे, अब्बड़ दिन हो गे, ओखर मुख ले नहीं देखे हंव। हाँ, उही तोर एक झन बेटी हे, अउ मैं ह तो डिलवा ले निकले हंव ना। हे, हे, देख टुरी, मैं तोला केहे रहेंव ना, तैं डिलवा ले निकले रहेस कहिके, वहा दे, आज साबित घलो हो गे। ते चुप तो रे रोगहा, तिही निकले होबे डिलवा ले। अरे मोर रानी बेटी, मैं तोला कइसे भुलाहूं? मैं तो मजाक करत रहेंव। ले शांत हो जा, शांत हो जा। आवन दे मोर दीदी ला, तहल तुंहर दूनों कोई के मजा ल बताहूं। दाई, दाई, ओ दे दीदी आवत हे, तइसे लागत हे। आई पाँव परत हंव वो दाई। आई खुशी रह मोर बेटी, खुशी रह वो। अब्बड़ दिन बाद आस अपन दाई के घर में। कहूँ वो दाई, तिहार बार के दिन में रोल चालू कर देथस। चुप हो जा, नहीं तो महूँ रो दूं। अरे कहाँ रोवत हंव वो? ये तो खुशी के आंसू हरे। आई पाँव परत हंव दीदी। आई खुश रह मोर बहिनी, खुश रह वो। एक झन तिहीच तो हस मोर बहिनी। त का खजानी लाहस मोर बर दीदी? आई कुछु नहीं लाहंव वो, वो तोर कंजूसहा भाटो के चक्कर में कुछु लेत नहीं बनिस। त भाटो ल कहाँ छोड़ देस वो? तेह कइसे अकेल्ला आथस? अब जा रे, जा रे, देख रे, तोर भाटो अकेल्ला स्कूटी ला पेलत आत होही। जा रे, जा रे भाई, देख रे, स्कूटी ला पंचर कर देहूं मैं, ओ बेचारा ल आवत हे गिल्लात। जा रे भकानंद, देख रे, कोन तीर पहुंचे तोर भाटो ह तेन। अउ तहूं ह वो, दमाद बाबू ला अकेल्ला छोड़ के मटर मटर रेंगत आगेस। अरे तुमन फिकर काबर करत हव, मैं अभी लेके आत हंव भाटो ला। आई चल बेटी, भीतरी कोती चल वो, तोर करा अब्बड़ कन गोठियाना हे। हाँ? ले चल ना वो दाई। ये दद्दा, मर गेंव रे, ये करिया डौकी चक्कर में। एक तो खटपटिया स्कूटी ला पंचर करा दिस, हाँ? अउ ऊपर ले अकेल्ला भाग गे। रुक रे जकाड़ो, तेहा घर चल, उहें तोर मजा ल बताहूं। कइसे गा जीजा, कइसे स्कूटी रेंगात लावत हस? पेट्रोल खतम हो गे का? बने पेट्रोल डलवा के नहीं रखतेस गा, एक तो हमर दीदी ला रेंगात लावत हस। वाह रे साले, एक तो तोर दीदी स्कूटी पंचर कर दिस, अउ तेहा पेट्रोल खतम हो गे कहिथस भाई। चल चुपचाप पेल स्कूटी ला। हाँ चलो भाटो जी, चलो। वाह रे साले, तोला पेले के हंव कि बइठे के हंव भाई? तहूं गा भाटो, नानचुन लइका करा पेलवाहूं कहिथस, चुपचाप चल ना। मर गेंव रे, एक तो स्कूटी पंचर रहिस हे, अउ ऊपर ले सारा आके बइठ गे। अरे चल ना भाटो, कइसे करथस गा? ये ददा, पूरा गोड़ा इहाँ टूट गे रे। आज तो दू पुआ चढ़ाए के बाद ही आराम मिलही लगथे। कइसे भाटो, कइसे धीरे धीरे लेगत हस? बने भगा ना गा। वाह रे तोर ऐसी तैसी, एक तो पंचर गाड़ी में तेहा बइठ गे हस, अउ ऊपर ले भगा कहिथस भाई। आज के बाद कभू नहीं लांव रे तोर दीदी ला एखर मइके। कइसे भाटो, कइसे स्कूटी ल पंचर कर देस? वाह रे सारा, पंचर तो तोर बहिनी ह करिस बे। हाँ? अउ पंचर गाड़ी ल मोर करा छोड़ के अपन अकेल्ला भाग गे घर कती। चल बे सारा, पेल स्कूटी ला। एक झन तो बइठ गे हे, कम से कम तीं ह पेल। चल भाटो, पेलत हंव। अउ बने संभालबे भाटो, कहूँ बोझ बाझ मत देबे कखरो ऊपर। अबे सारा, तैं पेल ना जल्दी, लप्पर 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 बस मारत हस। जय बजरंग बली। अब बाबा। अउ बता बेटी, घर में सब बने बने वो? अरे सब बने बने वो दाई, तुमन बतावा। अउ दाई, बाबू कहाँ हे वो? नइ दिखत हे? हाँ? दीदी, दीदी, बाबू ह तो छेरी चराय बर गे हे वो। मैं फोन करे रहेंव, आतेच होही। अउ बता बेटी, ससुराल में कोनो तकलीफ तो नइ हे ना तोला? अरे मोला का तकलीफ होही, कखरो में हिम्मत कहाँ हे जो मोला तकलीफ दे सके? वाह रे सारा डौकी, अकेल्ला आके घुसर गे हस, मोला तो भुलइच गे हस वो। एदे, एदे दाई, तोर दमांद घलो आगे, आ बइठ जी। जा वो नोनी, तोर भाटो बर एक कन सरबत बना दे, अतेक घाम म गाड़ी ला पेलत पेलत आए बेचारा ह। हव दीदी, मैं अभी बना के लात हंव। अरे भाटो, नमक वाला पीबे कि शक्कर वाला पीबे गा? वाह रे सारी, ससुराल आए हंव त नमक वाला पिलाबे वो। देखत हव संगवारी हो, बने दारू वारू ल पियातिस, त इहाँ सरबत ला पियात कहत हे। जा बने शक्कर नींबू डाल के बना के लेके आ। त चुप तो टूरा। अई सुनत हव जी, 200-400 दे देते त हमर राखी ले जातेन। हाँ, मैं तो फरत हंव ना, जेन तोला 200-400 दूहूँ। अई देखत हस दाई, तोर कंजूसहा दमाद ला, एक कनिक राखी ले बर पइसा नइ दे सकत हे तेला। तहूँ गा दमाद बाबू, निचट कंजूस हस गा। हाँ? एकर राखी ले बर तो पइसा मांगत हे, तेतो नइ दे सकत हस। ए जकाड़ो, आ तो एक कन। अई का होगे जी, काबर बलाएस, कोंटा में? वाह रे तोर ऐसी तैसी, तें ससुराल में मोर बेइज्जती कराए बर लाए हस का वो? तोला तो घरे में दे दे हंव राखी मिठाई बर पइसा, अउ काबर मांगत हस? मैं तो भुला गे रहेंव जी, सॉरी, सॉरी। अरे का खुसुर फुसुर करथव दमाद बाबू, आवा ना बइठा। अरे कुछु नहीं सासू माँ, वो हमर पर्सनल बात रहिस हे, तेखरे सेती तोर बेटी ल कोंटा में लेगे रहेंव। ए ले भाटो, सरबत। अरे दादा रे, सरबत लाए तो लाए हे, लेकिन दारू गिलास में लाए हे। अरे पी के देख भाटो, मोर सरबत ह तोर दारू ले कम नहीं हे। सुरुक, सुरुक। अउ तेह काबर बोकबाय देखत हस वो दीदी, तहूँ पी ना। हाय, मजा आ गे रे, एकदम मस्त लगे सारी तोर सरबत ह। ले तो तेह बइठ जी, हमर राखी ले जावत हन। अउ दमाद बाबू, सब बने बने? अरे का खाक बने हे, ते तो जानतेच हस तोर जकाड़ो बेटी ला। एको कनिक अक्कल नइ हे ओकर, निच्चट पगलीच हे। अरे तभे तो ओखर शादी ला तोर से करवाए हन दमाद जी। अरे दमाद बाबू, तुहर जोड़ी तो लाखों में एक हे गा। भाटो, भाटो, तोर स्कूटी बन गे, चल अब कहाँ जाना हे तेला बता। अरे अउ कहाँ जाबो, सीधा भट्ठी कती चल। ले राखी, ले राखी, हीरा मोती सोना चांदी सब्बो प्रकार के राखी हे। कइसे गा राखी वाला, दो ऊपर में टंगा हे तेला कतका रुपया लगा हस? वो ऊपर वाला लगे हे, वो ह 100 रुपया दर्जन। अई बहिनी, एखर दुकान में तो कोनो ब्रांडेड राखी नइ दिखत हे वो। हाँ? अरे तुमन ला ब्रांडेड राखी चाहिए त अइसे कही ना, कतका वाला दिखा दो तेला बता। तहूँ गा दुकान वाला, बने सोना चांदी वाला दिखा ना गा। ये ला देख, प्योर चांदी के, एकर कीमत सिर्फ 500 रुपया हे। हाँ, हाँ, अइसने अउ दिखा ना गा। अइसना बात हे त ए राखी ल देख, ए ह एकदम डायमंड के हरे, डायमंड के, एकर कीमत हे 1000 रुपया। दीदी, दीदी, इही मन ह बने लागत हे वो, इही ला दू दी ठन ले लेथन। ले त ठीक हे, इही दोनों में के दू दी ठन दे दे गा। ए ले तुहर राखी अउ तुहर 2000 रुपया होइस हे। त 2000 रुपया? हाँ, ओनली 2000 रुपया। अब बा, मोर करा तो 200 रुपया बस हे। कइसे गा दुकानदार वाला, 200 रुपया में नइ आही का गा? अरे काबर नइ आही, वो असली के सोना चांदी थोड़ी ना हरे। हाँ? हमन तो अइसने नकली माल ला असली माल कहिके बेचथन। चल तें ह 200 रुपया दे दे। जय जोहार संगवारी हो, आज के कमेंट करइया संगवारी मन के नाम हे मुकेश बांधे धुर्रा बांधा से, अमित टंडन झूलन पकरिया से, सोनम पेंटर डिजिटल फोटोग्राफी एवं वीडियो जरवे से, बसंत पाल सिमगा से, अजय साहू जुरेली तखतपुर से, नरेंद्र साहू धमतरी से, रवि काठले कवर्धा से, प्रताप सिंह रजही से, राकेश यादव भानु प्रतापपुर से, अजय कुमार दहानपारा बिलासपुर से। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा अउ अपन संगवारी में शेयर जरूर कर देहा।